ऑप्शन बायर अपन प्रीमियम काहे खो देला, यानी पैसा काहे गंवा देला। खरीदेला प्रीमियम दे के आ रोज रोज समय कटेला आ ऑप्शन के दाम घटत जाला। यही से जब थीटा डीका होले तो ऑप्शन के प्रीमियम घटेला आ जीरो हो जाला। बाजार हिले डोले ना भी तबहू ऑप्शन के प्रीमियम कम होखेला। समय कटे से बायर के पैसा खुदे अपना मने कटी जाला। यही से ऑप्शन बायर के नुकसान होला। बाजार सही दिशा में ना गइल, काल खरीदले बानी आ मार्केट ऊपर ना गइल, पुट खरीदले बानी आ मार्केट नीचे ना गइल, तबो नुकसान होला। एक्सपायरी तक सही मूवमेंट ना मिलल, पूरा प्रीमियम जीरो हो जाला। धीरे धीरे मार्केट चलेला, बायर के चाही तेज मूव। मार्केट अगर धीरे धीरे चली तो थीटा तेजी से कटेला और बायर के नुकसान होला, प्रॉफिट बन ही न पावेला। एक्सपायरी के टाइम, एक्सपायरी के दिन अगर ऑप्शन आईटीएम ना भइल तो पूरा प्रीमियम जीरो हो जाला, बायर के सारा पैसा चल जाला। एक लाइन में समझ ली कि बायर समय आ तेज चाल ना पावे तो प्रीमियम पूरा खो देला, मतलब पूरा लॉस हो जाला। थैंक यू। ई रहल हा हम रउआ सबके थीटा डीके के बारे में बतावत रहनी हा। अगर ई वीडियो रउआ सबके अच्छा लागल तो लाइक करी, सब्सक्राइब करी और वीडियो के शेयर भी करी। थैंक यू।